नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। जैसे कि आप मन ला लगत होही मोर आवाज़ कइसे आत हे, त अभी जो है सुबह सुबह के टाइम हरे, अउ मैं जस्ट अभी नहा हूँ। त आज रे संगवारी हो गोवर्धन पूजा, अउ गोवर्धन पूजा के जो है का का होथे आप मन ला पता होही, गाँव से होथे मन ह, बाहर से होही ते मन ला पता नहीं होही, त आज आप मन देख लो मोर व्लॉग के थ्रू। त गोवर्धन पूजा के होथे गाय के पूजा, गोवर्धन पर्वत के पूजा। त हमर घर भी तो आप मन ला पता है कि गाय गरू रखे हन। त बस सुबह सुबह से शुरू हो जाथे आज के दिन जो है बहुत बड़े काम, वो हरे तरिया से पानी लाए के। त मैं हो गए हूँ अभी नहा के तैयार अउ जाहूँ तरिया से पानी लाए बर। काबर लाथे पानी ला, का का एकर यूज़ होथे, आगे सब आप मन ला पता चली। बस आप मन व्लॉग में आखिरी तक बने रहो। बहुत ज़्यादा इंटरेस्टिंग और बहुत ज़्यादा मज़ा आही आप मन ला ये व्लॉग हा, काबर कि ऐसा सब व्लॉग जो गाँव से होथे और गाँव में जो परंपरा होथे वो सब आप मन ला देखे ला तो नहीं मिले, त मोर चैनल के थ्रू आप मन जरूर देखो। त अभी बजत हे जो है 6 और मैं उठे हूँ 5:30 के। मैं नहा डरे हूँ, नहा के हो गए हूँ तैयार। नहा के ही पानी लाए लगथे, या तालाब में भी आप मन तरिया में नहा सकते हो, पर मैं घर में नहा ले हूँ। तबियत जो है गला ठीक नहीं लगत हे, तरिया में नहातो तो अउ ज़्यादा ही हो जतिस। त चलो जाथन पानी लाए बर तरिया, अउ मटका में पानी लाना है, त चलो चलथन। त संगवारी हो, देखे हो आप मन, सुबह सुबह मैं लाए हूँ पानी, अउ अभी मैं बनात हूँ चाय। त एकरा जैसे कि मोर पूरा परिवार आए हे, त ओकर हिसाब से बनत हे चाय। त आज हरे गोवर्धन पूजा, गाय मन ला जो है खिचड़ी खिलाए के दिन हरे। त आज के दिन हमर यहाँ का का बनथे, हमर छत्तीसगढ़ में कैसे मनाथन, आप मन पूरा वीडियो ला देखो, तब आप मन ला समझ में आही। ए हरे कोचई कांदा, अरबी जेला कहिथव आप मन, अरबी के पत्ता, अरबी के पतोड़ा अपन बनाथव ना, बस ओकरे नीचे में जो कंद रहिथे वही हरे ए हा। त आज के दिन कुम्हड़ा अउ अरबी यानी कि कोचई कांदा बहुत ज़्यादा महत्व होथे हमर यहाँ। अउ ए दोनों के सब्जी बनथे मिक्स खट्टा में, खट्टा यानी मही में। देसी कुम्हड़ा देख सकथव आप मन ह, एकदम घर के कुम्हड़ा हरे, अउ कतेक सुंदर लगत हे, आप मन देख के ही अंदाजा लगा सकथव कतेक मीठा होही कुम्हड़ा ह। त चलो संगवारी हो, सुबह सुबह के मोर जे काम होथे आज के दिन, ये यही सब चीज़ होथे। सबसे पहली बनात हूँ चाय मैं ह, अउ ओकर बाद करत हूँ मैं ह कुम्हड़ा के उद्घाटन, काबर कि हर साल कुम्हड़ा ला मैं ही फोड़त हूँ। अउ अभी बाकी झन मन सो हे, मैं अउ मोर मम्मी, मतलब मोर सास, अउ बाकी झन मन नहीं उठे, धीरे धीरे करके उठत हे, काबर कि मोर पूजा रहिस हे, त मैं सुबह ला उठ गे रहूँ, आप मन ला पता है ना। त ये देखव, दू ठन सोगे सोगे कुम्हड़ा हे, पर हर साल नहीं, दोनों कुम्हड़ा हमन बनाथन दो दो ठन के, त बच जथे सब्जी ह। त हमन सोचेन कि ए बार जो है कम बनाथन, जरूरत रही त अउ बना लेबो। त ये देखो संगवारी हो, एक ठन पूरा कुम्हड़ा ल मैं काट दूहूँ, अउ 2 से 3 किलो जो है ना कोचई कांदा, यानी कि अरबी के कांदा ला घलोक उबाल दूँ। उबाले बर मैं रख दे हूँ कुकर में कांदा ला, अउ एला मैं ह काट लेथों। आप मन ला मैं दिखात कतेक सुंदर एक कुम्हड़ा हे, इतना अच्छा से एकर बीज जो है पक गे हे ना, पूछो मत। कहिथे ना एकदम टनटना गे, वैसनेच हो गे हे कुम्हड़ा। त आज के दिन का होथे संगवारी हो, गाय के पूजा करथे, गोवर्धन पूजा होथे, अउ बहुत अच्छा लगथे आज के दिन गांव देहात में। नाचा बाजा के साथ राउत मन ह जे हे सोहई बांधे ला आथे घर में, त बहुत ज़्यादा खुशी मिलथे संगवारी हो। आगे आप मन देखो कि हमन हमर गाय के पूजा कैसे करथन। अउ आज के दिन जो हे बड़ा, मीठा पूड़ी, मीठा चीला अउ कुम्हड़ा कोचई के साग, ये सब चीज़ ला मिक्स करके दाल भात एक खिचड़ी बनाथन सब गाय बर, सब अउ जतेक हे आप मन घर में गाय ओकर सब बर। त ओला हमन ह खिलाथन गाय गरू ला। त देखो संगवारी हो, मैं एला काट दूहूँ, अउ अतेक पके रहिस हे कुम्हड़ा कि कटाए बर बड़ा मुश्किल होवत रहिस हे, अउ खाए में अतेक स्वादिष्ट रहिस कि पूछो मत। ते आप मन देख सकथव, मैं सब कुम्हड़ा ल काट लेथव पहिली, अउ अइसने करके छील लूहूँ, अउ बाकी झन ला दे दूहूँ, ओमन ह बैठ के आराम से काटही, जब तक कि मैं ह जे हे आटा वाटा सान लूहूँ सोहारी बर अउ चीला बर। त मीठा पूड़ी बनही गाय बर अलग, अउ नमकीन पूड़ी बनही हमन मन के खाए बर अलग। त दिवाली में मैं ज़्यादा कुछ तो नहीं बनाए रहूँ, लंबा फैमिली संगवारी हो, त बहुत ज़्यादा कुछ नहीं बना सकूँ। त यही सब चीज़ ला बनाथों। अउ ये आप मन देख सकथो। चलो अब मैं एला छोड़ देथों, एला काटही बाकी मन ह। त सब्जी ह जे हे भुंजे के टाइम आगे संगवारी हो, त मैं ह डाले हों तेल ला, अउ ओकर बाद तेल गरम होइस त एमे जीरा डाल दे हे, अउ जीरा देखो तेल ज़्यादा गरम हो गे हे, काला हो गे जीरा ह, अउ ओकर बाद जे हे डाल दे चाची ह मिर्ची अउ मीठा पत्ती ला। अभी देखो, बहुत अच्छा सब्जी, हमर हर साल के जे हे रिकॉर्ड हे कि मोर छोटे वाले चाची सास ही ये दिन के सब्जी ल बनाथे, बहुत स्वादिष्ट बनाथे सब्जी ला। आप मन देखो, अउ ये देखो कतेक बढ़िया जे हे भुंजा गे मिर्ची हा। ओकर बाद एम डालत हे लहसुन ला। लहसुन ला मैं ह कूट दे रहे हूँ ओखली मा। अउ थोड़ा थोड़ा आप मन ला सब चीज़ के वीडियो देखे ल मिलही। त ये देखो, एकर जे हे डाल दिस हे अउ मीठा पत्ती, अउ बहुत अच्छा लगथे मीठा पत्ती से सब्जी हा। अउ प्याज व्याज सब चीज़ ला डालत हे। अउ एकर बाद जे हे डाल दी कुम्हड़ा ला। कुम्हड़ा ये देखो आप मन हा, पूरा एक घमेला कुम्हड़ा हे। अउ अइसने कोचई भी हे, मतलब दो कढ़ाई सब्जी बनही, एक कढ़ाई कुम्हड़ा के, एक कढ़ाई कोचई के। अउ ओकर बाद दोनों सब्जी ल एक ठन ड्रम में हमन ह मिला देथन। हर साल हमन अइसने करथन संगवारी हो, अलग-अलग बनाथन कुम्हड़ा अउ कोचई ला। अउ ओकर बाद एक साथ सबो सब्जी ल मिला देथन। अउ ये आप मन देख सकथव, लहसुन ला भी डाल दिस अउ अब डाल दिस कुम्हड़ा ला। बहुत स्वादिष्ट सब्जी बनथे। आ जाओ आप मन भी छत्तीसगढ़ के स्वाद ला चखे बर अउ छत्तीसगढ़ के अइसन सब परंपरा ल देखे बर जरूर से। त ये देखव संगवारी हो, कतेक बढ़िया लगत हे देखेच में। अउ कुम्हड़ा ला आप मन देख सकथव, पूरा छिला गे ओकर छिलका ह, अउ कतेक अकन जे हे हो गे हे। त चलो एला डाल दी चाची ह। अउ चाची एकर अतेक हंसत रहिस, कहात रहिस हे, कहि देबे हमर छत्तीसगढ़ के वासी मन ह अइसने घमेला में डालथे, अइसे कहिके। त पूरा धो धुआ के बढ़िया से साफ सुथरा एला ला दे हे। अउ ये अभी लगत हवे बहुत सारा हे, खोए में थोड़ा दिक्कत होवत हे। अउ मोला बड़े वाले कड़ाव भी लेना हे। ये थोड़ा छोटे पड़ जाथे संगवारी हो, बड़े परिवार के हिसाब से, काबर कि एमे से आधा पूरा गाय बर ही निकलही। मोर घर, जैसे कि आप मन ला पता है, 15 ठन से ज़्यादा गाय गरू हे, त आधा सब्जी तो उंकरे हरे, अउ उंकर मन बर जे मिक्स होही खिचड़ी में। त ये देखो, सब मसाला वसाला डलाए के बाद सब्जी के आप कलर ला देखो, कतेक बढ़िया लगत हे। अउ एमे डलाही मही, मही वाले सब्जी बहुत स्वादिष्ट होथे। अउ एती में हा जे हे सोहारी अउ भजिया, बड़ा चीला बर तेल ला रख दे हव। अउ ओती देखो, ओमे मही डाल दे हन अउ डबकत हे। अब कुम्हड़ा ला उतार लेबो, त कोचई ला भूंजबो। अउ एती आप मन देख सकथव मोर नन्ना मुन्ना मन ला अउ मोर ये बड़े वाले चाची सास हरे। गोला बना बना के देत जात हे, अउ लइका मन ह जो गाय के मीठा पूड़ी हे ना, तेला बेलत जात हे। त ये देखो, काव्य श्रेयांश मन ह झगड़ा होत। खाना पीना बनई चलत हे, पूड़ी बन गे हे, चीला बन गे हे, अउ सब्जी बन गे हे, चावल अउ बनाना हे गाय मन बर, अउ बनने वाला है बड़ा। त दिखात हूँ आप मन ला, हालत ला देख सकथो आप मन। फिर करना है पूजा, अउ एकर धोवाते हमर गाय गरू मन ह, ये आप मन देख सकथो। त मैं दिखात हूँ बैक कैमरा से आप मन ला। बोर में ही एकर धो देथे, तरिया में वैसे धोथे, पर बोर में ही जे ही एकर धो देथन। त चलो दिखात हूँ का का बन गे ते मन ला आप मन ला। थोड़ा सा बिखरे हुए त ओला करहू आप मन इग्नोर। त ए देखो संगवारी हो, कतेक बढ़िया हमर जे सोहारी रोटी ह बन के तैयार हे। अउ मैं सब ला सेक दे हूँ। एती जे कुम्हड़ा ला डाल देहन हमन ह ड्रम में, अउ एती बनत हे बड़ा, चाची सास ह बनात हे, बड़े वाले चाची सास ह। अउ चलो आप मन ला दिखात हूँ एक बढ़िया चीज, जो कि पूजा सुबह सुबह जे ही मैं लाए रहूँ ना करसा ला भर के पानी, अउ ओकर ऊपर तोपना रहिसे, त आप मन देख सकथो। ए हरे नवा धान, अउ इही धान ला सुरर सुरर के एकर तोपना जो है ना, ओला पूरा भरना है, अउ एकर ऊपर रखना है दिया, अउ एला अइसने सुररना है, अउ सिलिहारी, दौना, ये सब चीज़ से सजाना है संगवारी हो। इतना अच्छा लगथे ना, जो गोवर्धन पर्वत में जे चीज़ उगे रहा है, इसे टाइप के कुछ बनाथे। मोर बहुत ज़्यादा नॉलेज नहीं है, मोर हस्बैंड ह बताथे। त ये देख सकथो, इसने जे हे भरत हे ला। अउ एकर बाद जे हे मटका के ऊपर एला रख देबो। अउ ऐसे करके एक ठन सिलिहारी, एक ठन दौना अउ एक ठन धान के बाली, अउ ये सब चीज ला ऐसे धर धर के एला बरत हे संगवारी हो। अउ एला जे हे मटका के गला में ना एला लगाथे, सजाथे, बहुत सुंदर दिखथे एहा। अउ ये आप मन देख सकथव। अउ सब जेकर घर भी गाय गरू हे, जेकर घर भी जे हे गाय गरू ल खिचड़ी खिलाथे, ओकर घर ये चीज ला जरूर करथे। ते आप मन देखत हो कइसे बरत हे, अउ ये देखो लग गे, कतेक सुंदर लगत हे, आप मन देख सकथव। अउ मोला यही सबसे ज़्यादा पसंद हे। त चलो एला काव्या के पापा लगा देथे, जब तक मैं जाहूँ तैयार होए बर, अउ तैयार होए के बाद मिलता हूँ मैं आप मन से। चलो। संगवारी हो, मैं हो गए हूँ तैयार पूजा बर। जैसे कि आज हरे गोवर्धन पूजा, अउ घर में जो है जेमन ह गाय रखथे, ओमन करथे अपन गाय के भी पूजा। त ए आय संगवारी हो मोर कोठा के दुवारी, अउ कोठा के दुवारी म एला रखथे, अउ गोबर से बना हे ऐसे पर्वत असन। त ओमे जे एक कोती मटका रखथे, मतलब करसा ला, अउ ओला सजाथे धान के बाली से, सिलिहारी से। अउ ओकर बाद होथे एकरा पूजा। एकरा पूजा अर्चना करे के बाद, कोठा के पूजा अर्चना करे के बाद हमन करबो गाय गरू के पूजा, अउ ओमन ला खिलाबो खिचड़ी। त देख सकथो आप मन ह पान अउ सुपारी, बंदन, हूम, दिया, अगरबत्ती, ये सब चीज से होथे पूजा संपन्न। अउ करथे घर के मुखिया। मुखिया मतलब अभी मोर चाचा ससुर जी मन ह, सब कोई कहिथे कि जब से मोर शादी हो हे, अब हमर मन के खतम हो गे, अब करही बहू अउ बेटा ह। त सही बात है संगवारी हो, बहू अउ बेटा आए के बाद जो है वही मन ला करना चाहिए, अउ अपन जो भी परंपरा है, संस्कृति हे, ओला नहीं भूलना चाहिए, ताकि आगे के हमर जनरेशन ह ओ चीज ला मत भुलाए। त मोर यही प्रयास रहिथे। अउ एकरा महूँ कर दे हूँ पूजा, हूम दे दे हूँ, ओकर बाद जे मम्मी घलोक कर दिही। अउ एकरा मम्मी अउ मेहा घलोक पूजा कर देहूँ। अउ त ये देखो, एकर लावत खिचड़ी ला, त सब बर अलग-अलग टब में बनाए हे, जतेक झन गाय गरू हे ततेक बर, त सब कोई ला हमन खिला देबो खिचड़ी। अउ खिचड़ी खिलाए से पहिली करथे गाय के पूजा, तिलक करना हे। तिलक करे के बाद जे खिचड़ी खिलाना हे, ओकर बाद संगवारी हो मुँह भी धुलाए लगथे। मुँह धुलाना मतलब छींटा मारना, वो मुँह धुलाई हो जाथे। त मोर लइका मन कतेक खुश रहिथे ये सब चीज में, आप मन पूछो झन, बहुत ज़्यादा खुश रहिथे मोर लइका मन ह। अउ मम्मी ह तक अभी तक के जे खाए नहीं रहिस हवे, हूम दे के खाहूँ कहिके। अउ ए बज गे हे अभी 12:30 से ज़्यादा हो गे हे। त चलो संगवारी हो, कोठा के अंदर जाथन अउ हमर सब गाय गरू मन ला खवाथन खिचड़ी। त कतेक प्यारा लगथे ना, कतेक सुंदर लगथे अइसने सब चीज ह। अउ ए सब ला कोन कोन जानथो, एकर बारे में मोला कमेंट बॉक्स में लिख के बताहू, काबर कि बहुत झन मन ए सब चीज के बारे में नइ जानय। अउ मोर मयके में महू नइ जानत रहे हूँ, जतेक कि मोर ससुराल में ही जाने हूँ, काबर कि हम मयके में जो है गाय गरू नइ रखे रहे हन, पर दूसरा घर के देखों कि ओमन करे पूजा अइसने। त ये देखो कइसे खावत हे रागनी ह, अउ एकर नाम रागनी हे। हमर घर सबके जे नाम हवे गाय गरू मन के, अउ ये हमर कोठा ला आप मन देख सकथव। त चलो सब गाय गरू ल अइसने हमन ह खिला देथन, अउ ओकर बाद में मिलथव मैं आप मन से। त ये देखो मम्मी ह देत जात हे, अउ हमन ह खिला देथन। त ए सबो गाय गरू मन ह खा देथे संगवारी हो, अउ एकर बाद हमू मन ल लगत हे जोरदार भूख, काबर कि आज के दिन रहे लगथे उपास। त हमू मन कर लेथन पेट पूजा। त ये देखो हमन बैठ गए हन खाए पिए बर, अउ एकर आगे कोई भी वीडियो नहीं कर सके संगवारी हो, काबर कि खुद वीडियो जो है बहुत लंबा हो गई रहिसे। त चलो मैं मिलता हूँ आप मन से जल्दी एक नया धमाकेदार वीडियो के संग। एकर बाद आही मातर वीडियो, त आप मन देखे बर झन भुलाहो। वीडियो पसंद आइस त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।